एक बात बताऊं तन्ने मैं, उस चाह में ना जहर मिला के तन्ने प्या दूंगी मैं। मेरे तो बुड्ढे तै ज्यादा है, तू मेरी आंखां में खड़न लाग गी। ए, तू तो चाह बनाओगी, फिर उसमें जहर मिलाओगी और मैं गला घोट के ना मार दूंगी। आ तू आ पहले, ले ना। एक क्यों लड़ाई करण लाग रही थम अड़े? हाँ, गाल में बैठी अड़े सब ने सुनाण लाग रही। लो, चा पी लो, मन्ने बेरा था थम। हाँ। कौन है इस बुड्ढा के काम है? कौन है हम? ये थम मेरे छोरे की बहू सो। अच्छा, तो इसमें चा पियोगे, हैं? ये बेटी, ये खराब हो तो मैं तो जिद लिया गाल के। तो खराब नहीं होवे तो ये इतने बर्तन मांजने पड़ जा, ज्यां तै लेके आया है। ना बेटी, बर्तन तो मांज। कामचोर हो रहा, कामचोर है। नू सोची कदे बर्तन धोने पड़ जाना, डिस्पोजल हम गाल के ले आ से। डर दे ना, पण बैग आ दे, हमें कोन पीवा इसमें। ये पी लिया, खराब होगी बेटी, नहीं तो। इसने ना लेके हाथ में तो खिंडा दूंगी। चुपचाप चाय दूसरी लिया बना के। ठीक से बेटी, दूसरी ले आऊं बना के। और 2 मिनट में वापिस आ जाना चाहिए। आया। और दूध में पत्ती गेर लाइए। देख ले कितना स्याणा बना है, डिस्पोजल में पियावे चा। तने वो रसोई में धरे क्या हाथ रखे, तने बेरा कोनी आंदा माथाला। तने मैं ही बुरी लागू हूँ के? हैं, पहले ना बोलिए, बोलिए, तू बोल पहले। मैं नू कह रही हूँ, बुड्ढा के चक्कर में ना मारिए, आइए तू। फोड़ दूंगी बिना काम, फिर मेरी बेबे कड़ तो लाऊंगी मैं इसी। रहने दे, छोड़ दे। बता दिया मैंने, मेरे गेले फालतू ना बोल्या कर। अच्छा तो बस महारानी, आज चा पीवांगे। एक बात बता, ये बुड्ढे का डर खत्म हो गया, मन्ने नू लाग गया है। बेबे, तू इस बुड्ढा बुड्ढा ने कोनी, तू मन्ने भी डराण लाग रही सै। तू नू बता दे, मेरे गेली मिल के रहवा सै कि तू मेरे गेली के चाल खेल रही है? कदे तो तू गरम हो जा सै और कदे तू मेरा आगे अच्छा प्यार दिखाण लाग जा। बेबे, तेरी बात नहीं समझ में आ रही मेरे तो। एक बात सुन, आप ही दोनों आपस में नू झूठू मूठो की लड़ाई करते रह गए नी, तो इस बुड्ढे ने नू कोन लागने का कि हम उसने टॉर्चर करण लाग रहे हैं। हाँ। उन्हें नू लागेगा इनकी तो आपस में भी नहीं बनती, ये जदी तो मेरे गेले नू लड़ा है। मैं तो नू ही सोचू थी, अक तेरा गू खाना दिमाग है, तेरा तो अच्छा दिमाग है। दिमाग, मैं नू कह रही हूँ, इज्जत कर लिया कर थोड़ी बहुत ही, नहीं अपने लोग पे एक फोन घुमाऊंगी और तू ले जाएगा ठा के, जहाज में बिठा के। अच्छा, तू जाके दिखा, एक दिन भी ना लिकड़न दूं इस घर में तो तने। हाँ, यही तो बात। अक अंधा भावे ना और अंधे बिना नींद ना आवे, तेरा तो वो काम हो रहा है। बस तो यो ही हो रहा है मेरा तो। तू के सोचा है, अक पैंडा छुटवा के मैं उड़ चली जाऊंगी गेली, तन्ने ना जान दूं मैं। हे बेबे, इब तो ऐसा काम हो रहा है कि लोग बगैर तो जी लाग जा, पर तेरे बगैर कोन लागे मेरा। बेबे, इसी भाण मिले कोनी तने, और खास करके दुरानी जिठानी की किसे की ना बनदी, अपनी तो इसी बना है, पड़ोसी भी देख देख जला सा। चल, पहले उसने जलावांगे, इब लग चाय कोन लाया बना के। चल, आजा। म्हारी छाती में जम तो यो हो रहा है, इसने निपटाना पड़ेगा। ए, तू ना थोड़ी सी नीची आवाज में बोल ले, बेरा कोनी, कोई सुन लेगा ना, तो तेरे जेठ का आगे बता देगा मन्ने तो। फेर जेठ, फेर जेठ, मैं नू कह रही हूँ, उस बुड्ढे ते पहले ना मैं तन्ने विधवा कर दूंगी और अपने नाम का तेरी मांग में सिंदूर भर के ना अंदर बिठा दूंगी तन्ने। मेरी बात सुन ले, किम्मे कह ले चाहे, या बात नहीं कह देगी, अक विधवा कर दूंगी, नहीं तेरी मेरी बिगड़ जाएगी, ठीक से ना? अच्छा, सच्ची में बिगड़ जाएगी? हाँ। तो एक काम करना है, झोला झंडी ठा और अपने लोग की बाजू पकड़ और उड़े ते निकल। अच्छा, तू तो घणी स्याणी से। बाबू राम राम। के करण लाग रहा है? यो देख खांसी। राम राम। ये मन दे झाड़ू। तू झाड़ू काढ, भाभी हर की तो उनकी। यो, आड़े। भाभी हर दूर ही है। राम राम भाभी। राम राम। किसने कह दी थी झाड़ू काढण की? ए, मैं काढण लग गया था बेटी। क्या ते? बस। घर पे बैठ कर आराम कोनी करा जांदा के? थारी आसंग से है ना, थम काम करो घर में बुहारी, मेरे ख्याल से बर्तन ही मांजते होगे। राम राम ननदोई जी। राम राम। बुहारी बर्तन क्या मंजवावेंगे हम? हम कोनी घर में। ना। भाभी, जो दिखे वो ही बोलना हम तो। ना बेटी, नकी मैं कोनी, मैं लाग रहा था मेरी आंदे ही पाड़ दिवाड़े करण लाग गए। के कहण लाग रहे हम? ना बेटी। बाबू, हाँ, ना कही तेरे ती काम करण ना की? कोनी कही बेटी, कोनी कही। भाभी, मैं तो किते पाड़ तुआड़े ना करती, ठीक से नी? बोले तो तू खामखा सिर होवे से। बोलो ना। तो बाबू। बस इबे। हो ना, माँ हो ना, ये तेरी भाभी माँ वर्गी है, ठीक? कोनी, थारी हालत देखियो, अरे धूल माटी ना हो करया करो, आप कर लेंगी ये। खांसी में तो जमा गुच होंदे आओ थाम। दवाई पानी टाइम पर ले हो कोना, आग पे भी छूट रही है। दवाई पानी ले बेटा, चलो बैठो ना, आजा। बातें कोनी सुनते किसे की, ठीक? बहुत समझाऊं हूँ, मैं कहा दवाई ले ले करो, परसों भी दी है दवाई ला के, वा देख कमरे में शीशी धरी है। तो पूछ ले, आधी शीशी भी कोनी पी। तो भाभी, तो हम दे दिया करो ना टाइम सिर। अच्छा, बाबू का ना ध्यान रहे। बालक से के गुंडी दूंगी जो इसते। ना बेटा। बूढ़ा और बालक एक से हुआ है। बेबे, फिर एक काम कर, ले जा अपने घर ने, जा। मैं तो कहूँ हूँ, ले चाल। देख ले स्याणा। बेरा कोनी अड़े के और नाल दब रही है। बेटा। जाण का नाम ना लेंदा। बेटा, घर छोड़ के कोन जा जा। Our new कहा करे, बेटी के ना बाप कोनी खटाया करे। बाबू, जब छोरे और बहू ना हो ना काम के, तो बेटी भी राख सके है, जरूरी कोन्या। तो कौन? यही तो बात है ना बाबू, फिर तो नू कहे है कि मेरी छोरी ने देख कर राजी कोनी, इकी जुबान तो एक हाथ की निकल रही है, इन्ने आए 2 मिनट कोनी होए, अरे तुझे भड़काना शुरू कर दिया, नू या फोन पर भड़कावे है। ए तू रहण दे ना, क्यों मेरे मीठे चोपड़े लावे सै? बेटी। मन्ने सारा बेरा थारा। फिर बेरा है तो किन्ने बुलाई, तुझे न्यूंदा दिया था के? बेटी। मैं मेरे बाप धोरै आई हूँ, ना कि थारे धोरै। थारे ते तो कोई आस कोन्या, यो जीवे है इतने तो आवांगे रे। रुक जा, बोल ना, चुप हो जा। डटे ना रही। मेरी सेवा खूब करें बेटी, यो तो मैं मेरी मर्जी तै काम करूँ हूँ, आप बैठे बैठे के हाड गोडे ना जुड़ जाए, जित लागूं मैं तो काम के। हाँ, ठीक सै, जाऊँ मैं। ठीक सै बेटा। 10 एक दिन बाद आऊंगा। चाय पानी तो पी जांदे। बस जी, पी ली चाय पानी। चाय तो पी जाओ बेटा। इनका आप गरम दिमाग सै। आप गरम दिमाग होंदा ना, तेरे थपेड़े मार के अपना सुधारदा। तेरे इसे लक्षण कोनी करा था, जिसे तो तेरा हो रहे है। थारा आले लक्षण ना करती मैं, जो थपेड़े मारेगा मेरे। ठीक सै ना? ठीक, हमने बकस, अपने बाप ने ले और उरे ते निकल। निकल जाऊंगी, ठीक सै नी? थारा बोझ हो रहा है ना, तो कोई जरूरत ना सै। किम्मे नी तेरे बस का, मैं तेरे की नू कहूँ हूँ, तू इसने बुढ़ा ने भड़कावे ना, ठीक है? बाद में किम्मे कोनी रहना तेरे अल्ले पल्ले। मैं किते ना भड़कांदी, जे बाबू मान जा ना, तो थारी सुननी ना पड़े। मैं तो इस घर का लखाऊं भी कोन्या। तो कौन कहे तने? न्यूंदा दिया था, फोन करा था किसी ने, लेकिन ना, तेरे बाप ने और तन्ने फ्री के टूक खाने की ना आदत पड़ रही है। क्यों, तेरा आदमी तो तेरा पूर कोनी पाड़ सके। फ्री के टूक, थमने ही महल चढ़ाए होंगे। मेरे बाप की कमाई खाओ हो इब लग, जब खुद कमाओगे ना, बेरा पाट जाएगा थमने। ओ, कितना कर दिया तेरे बाप ने। ठीक सै बाबू, जा, माथा ना मार, काम कर तेरा। चल बाबू। आई बाबू आली, इसी होंदी ना बाबू आली, लेके जांदी बाबू ने अपने घर में। ये तो ले जाएंगी, तेरे भरोसे ना छोड़ रख्या मन्ने। बस, बस। ये बाबू ए ना मान रहा मड़ा सा। कह दिया करे नी, नणद तो आग लगाण आया करे, तन्ने अपनी बात सच्ची करके दिखाण लाग रही है तू। बेटी रजनी, कोई ना, ना बोले। माथा मारे तेरे के। बैठ जा बाबू रे, सांस उतर जाएगा। हाँ बेटी। बाबू। हाँ। तू क्यों बिरान हो रहा है? मैं कोनी बिरान हो रहा बेटी, मैं सही हूँ। तू मेरे क्यों बुढ़ापा में डांगर हंडावे है? और तू क्यों जिद बांधा करे? एक रात आओ तू खड़ी खड़ी, उस दिन तो आराम से आया कर बेटी, ना बोल्या कर। क्यूकर चुप रह जूं? देखे थारी क्या हालत कर राखी सै, मेरे तो नू ना समझ में आंदी, बेटी क्यों ना राख सकदी बाप ने? क्या हालत हो रही है मेरी? सही हूँ मैं। हाँ, सही हो। बुढ़ापा में झाड़ू, बर्तन ये कराण लाग रहे हो, सही है? बेटी, मैं मेरी मर्जी तै करूँ, ये कोनी करवांदी मेरे कन। मन्ने तो बेचारी उस बैठे ने भी कोनी ठावे ये। म्हारे धोरै तो कदे ना करया बाबू। बेटी, तेरी माँ जिया करदी जी तो, हैं, वो आप करया करदी। तो इब दो बहू आ रही सैं तेरे, ये ना होंदी ना तो नू कहंदे, हाँ भाई, घर में कोई करण आली कोन्या। ठीक सै बेटी। कोई आ गई प्रियंका? राम राम भाभी, इब्बे आई थी। बताई भी कोनी, नू किस तरह आ गया अचानक? अच्छा, इब कार्ड छपवाने पड़ेंगे के बताण खातर, अक मैं आऊं सूं? मैं तो पूछूं सूं, नू किस तरह सिर ना रही है? बेटी। सासरा तो गुड़ के आई सके। नू किस तरह? कोई आए, कोई जाण लाग रहे सो? बस ये ब्याह थारी बजाण लाग रहे हो। के बात है? मारपीट के छोड़ के जाओ के छोरी ने? मारपीट के? मैं क्यों मारूं था, पीटूं था उसके? मन्ने जी तै अच्छी लागे सै वा। इतनी अच्छी लागे है तो तीसरा दिन क्यों गेर के जा कर आड़े? अरे इब भी बता दे, तू ही आ रहा सै अक वा भी आ रही सै? पहली बात तो या, वा जिद्दी कर ले सै, अक मन्ने मेरे बाबू तै मिल के आना सै, ना मैं भेज के जमा भी राजी कोन्या। अरे इबी छोड़ के आया हूँ घर ने, बोला 10 एक दिन रहूंगी। इसका मतलब आ रही है वा भी? इतने चौको ना थामी, ठीक सै, अगली का घर सै, बाप जीवै सै इबे। एक बात बता, थारा नाज की कमी सै के, हैं? ले तीसरा दिन आड़ा पटक के भाज ले। म्हारा चार चार टंकी भरे ना नाज की, ठीक है, थारी ना थैली ना लेंदे। थैली बेरा कितनी महंगी आवे सै, तम तो गुण लागोड़ा चून खाओ सो, वो उस मोटी का हजम नहीं होंदा। क्यों? जिदे तो वा इतनी फूलदी आण लाग रही सै। रहण दो, थम साफ सुथरा खाण आले हो, मन्ने बेरा सै जिसा थम खाओ सो। के बात है? हमने क्या की कमी छोड़ी जिस दिन आड़ा आए सो? हैं? दही में चूर चूर की दी सै। रहण दे, दही में को चूर के रोटी भी खा करे, उल्टा दिमाग की लुगाई। उल्टा दिमाग के तो थम ही सो, हमिन तो नू बेरा सै, अक घी में और शक्कर में चुरा है, थमिन तो दही में चूर चूर खाई साड़े। देख मंजू, मेरे माथा मारण की आसंग कोन्या, वा कह दे उसने छोड़ जाऊं सूं, मैं थारा बड़ के भी राजी कोन्या। हम ही कोनी, वा कहंदी होगी, हमने कौन सी ले जा उसने। हाँ तो ले जाऊंगा, 10 एक दिन रह ले है। 10 एक दिन, 10 दिन के आड़ा बता, चून सा बढ़ रहा थारा 10 दिन ए। शर्म तो कोनी आंदी थमने, थारा वो बूढ़ा म्हारे तो माणस। शर्म सै कोनी, हम तो जमा बेशरम हो रहे हाँ, अर बेशरम तो हो रहे हाँ। वा क्यां खातर गेर राखी आड़े, अर उस तेरे सुसरे ने भी ले जा, ठा ले जा उस बुढ़ड़े ने भी। अरे मैं तो ले जाऊं मैं तो। एक बार जो नू कह दे ना बेटा मन्ने आड़े तै ले चाल नरक में, तो मैं एक मिनट भी कोन छोड़ूं। नरक, नरक तो थमने बणा राख्या सै, नरक कोनी मेरा घर ए, ठीक सै? के तो थमने बणा राख्या है, अर के तेरे सुसरा ने बुढ़ाकड़ ने बणा राख्या है। ठीक सै, देख ये जोड़े हाथ, तेरा घर संभाल ले, वो तेरा लोग रोंदा होगा। मैं तो मेरे घर में ही रहूं सूं, थारे की ढाल झक झक कोनी हांडूं ना। ले तीसरे दिन झोला ठा के भोकड़े हांड में ना बेटा, गांव वाले सुणन लाग रहे हैं। हाँ। ले भाई, खा ली रोटी। हाँ बाबू, के नुए खा ली, 10 बै कही है, जब तू रोटी खावे, टाइम ते रोटी खा लिया कर, हालत जमा खराब होंदी आवे थारी। देख लो ना, दवाई टाइम पे ले। ये दवाई भी टाइम पे लेऊं हूँ अर रोटी भी टाइम पे खाऊं। छोरा रहा संभाल करण ने अर बहू संभालण लाग रही। बाबू, मैं नू थोड़ी कहूँ हूँ, भाई ना संभालदा, भाभी ना संभालदी, सारे संभाले सै, फिर हम खुद ना मानते इनकी। मैं बताऊँ प्रियंका, मैं तो चले जाऊँ काम पे, ते भाभी इतनी सेवा करे बाबू की। भाई, मन्ने बेरा सै, मैं तो खुद ही कहण लाग रही सूं। दवाई पाणी की टेमो टेम बूझण लाग रही हूँ, लेकिन दवाई भी टाइम पे देऊँ है, ठीक। ये भाई यो सांस आला रोग लग गया, मेरे के बस का सै यो? तो बाबू, तू काम धंधा ना करया कर, आराम कर लिया कर, इतनी बारी कह ली तेरे ती, पर ना, धूल में तन्ने जाणा ही जाणा। या ना कहो प्रियंका, काम की तो कहो है ना। इतनो समझाऊं, इतनो समझाऊं बाबू, इब या उम्र काम करण की हैगी, लेकिन बाबू के दिमाग में कोनी आवे। अर नू बेरो की सांस की बीमारी लाग रही है। गलती इनकी भी कोन्या, आप वो कर रहे हाँ, इन्ने खेत कमाए ओड़्या है, कोन्या डट्या जांदा। हाँ। अपने बरग्यां करके तो होण लाग गई, अपने तो फालतू तो ये भी काम करते हैं। तो बेबे, इब तो काम लाग रहा, इब काम की बाबू ने के जरूरी है? दाम दोनों, राहुल लाग रहे हो, मैं लाग रही हूँ, ये तो आराम करने का दिन है बेबे, काम करने का दिन थोड़ी है ये। भाई, के बताऊं, मैंने तो नरा समझा दिया, बाबू घणा बीमार हो गया तो मुश्किल हो जाएगी। अब बीमार ने सांस की बीमारी कोनी बेबे, ये भी तो बीमारी है। अरे तो ये घरां बैठ जाऊं के, खाट पकड़ ल्यूं के, थम नू चाहो कि मैं खाट पे पड़्या रहूं? ना बाबू, नू ना कहते हम, तू घरां बैठ जा, तड़के सांझ हांड आया कर। अड़ोस पड़ोस में देख, बैठक में इतने बैठे रहे बूढ़े, उन धोरै जा आ, हुक्का पी आवे, ताश खेल ले को आण। ए बेबे, वो सारा दिन है ना लुगाई चुगली करदी देख्या करदे, हम तो इब आदमी चुगली करण लागे। पहले फलाणे का छोरा लाग गया, हैं, फलाणे की बहू के गेले न्यू हो रहा सै, और वो फलाणी का जमाई डूब गया, उसका मरने के बाद में उनका घर खत्म हो गया। ये चर्चे चाल रहे सैं, आदमियां बैठने का भी टाइम कोनी रह रहा। तो बाबू, उन धोरै भी बैठण की टाल कर दे, अपणा खेत लगा ना, एक गेड़ा ऊं मारया कर, काम ना करया कर। ठीक। खेत में जावे, ठाली रहनी आदमी दिखे इतनी हो। तो भाई चौपाल के नीचे ना सारो देश ताश खेले, कोई किमे कह जाओ, थमने मतलब है के? थमने थारा टाइम पास करनो है। कोनी ताश खेले जा मेरे पे, अर ना बै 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 करी जा। मैं तन्ने बेरा सदा एकला रह हूँ, अपना काम तै मतलब रखा है ना, मन्ने ये सांग आच्छे लागे। बाबू, एकला रहण तै टेंशन बन जा बंदा के। के विचार चाले जा हैं? किमे विचार को चाले, टेंशन उसके रहा करे जिसने घर में कलह होंदी हो, जिसने टाइम पर टूक ना मिलता हो। मेरे बालक सेवा करण लाग रहे, अच्छे कामयाब हो रहे हैं। न्यू बता, मन्ने क्यों, मेरे टेंशन साला की लागे सै, मन्ने क्यों कहोगे टेंशन किमे? ओहो बाबू, जरूरी थोड़े है उसे माणस का हो। टेंशन करे किसके हो, ये तो बुद्धि फिरनी होवे है। करे कड़ै का दिमाग कड़ै पहुंच जा है। तो बाबू, हम ही कोई थमने गलत कहां के? मैं के नू कहूं बेटा गलत कहो, पर थाम ही मन्ने कहने क्यों लाग रहे हो? कहने नू लाग रहे बाबू, सारी उम्र कमायो, ठीक सै, आदमी देखे कोन जा। भाई, देखना तो पड़ेगा, सारी उम्र कमाया हूँ ना, तो न्यू समझ ले, इबी मैं तो जब तक जीऊंगा ना, काम करूंगा, मेरे काम कोन छूटे। बस। बाबू, एक बै कुहा ले, चाहे 100 बै कुहा ले, आज के बाद काम का हाथ ना लाओगे, ठीक सै नी? हमने बाबू चाहिए है इबे, थारे तै न्यू हो रही सै, बालक ब्याह थे दिए, और थम आम के पैर कर ल्यो। ना भाई, देख, उसका बुलावा होगा ना, जिस तो कोई कोन रोक सके, जाना पड़ेगा। बाबू, वो तो हमने भी बेरा सै, उस तो आगे किसकी चाली सै? फिर आपणे तो बाणे बजावां हां ना आपां सारे, हाँ, तो करा। उरे तो बच ल्यां, उरे तो बच ल्यां। तो बेटी बचदे हांडां हां, और कै दिन बचांगे, जिस दिन उसका बुलावा होगा ना, उस दिन चाहे सात ताळा भीतर रोक दियो, जाना सै तो जाना ही सै। बाबू। जिस तरह तेरी माँ चली गई। एक बात बताऊं के? हाँ। थमने या बात तो कह दी, बात है ठीक है, उसको बुलावा होगा ना, कोई कोन रोके, माँ चली गई। हाँ। माँ चली गई बाबू, उसी कमी को एहसास हमने भी रो है। अर थम या बात बार बार कहो ना, भीतर में जाई कितनी लागे, इस बात को थमने कोनी बेरो, हमने बेरो है। भाई। बुलाओ आओ जी, चला जियो, पहले तो बोल बोल के न्यू तकलीफ ना दो। बाबू, चलो बेटा, गलती। इतनी बे कह रखी ना, जिक्र करया करो। कोनी करूँ मैं जिक्र। हाँ भाई, कई बार के हो सै कि भाई तेरी माँ भी याद आ जाए, हैं? तो वो है तो। Our new कहा करै, बुढ़ापा में अगर दोनों साथ हो ना, तो बोल बतला के टाइम पास हो जाए। ये मैं भी आड़े शाम नै 8 बजे, 9 बजे, 10 बजे, न्यू टेंशन कोनी कि घर में बाप बैठे हो, इतना जमा फ्री हाँ। तो भाई, वाए तो बात हम कहण लाग रहे सां। बूढ़ा ठेरा चाहे काम ना करो, कम तै कम कुआड़ तो खुले रह जां घर के। हाँ, हाँ। यही तो मैं कहूँ बेबे, और मैं कि अच्छा। बाबू के बेरा ना कौन सी बूत में बड़ रही आजकल। हाँ बेटा, न्यू बता तो, इब कै दिन की छुट्टी और रहगी तेरी? छुट्टी तो मेरी 2-3 दिन की रही है बाबू। 2-3 दिन की? ठीक सै बेटा, 2-3 दिन है ना, तू भी एक बार खेत में जाइए और तड़कै नै दोनों कट्ठे चाल पड़ांगे। के करण लाग रही सै यो? हैं? या टिंगरी आके बैठी, इस पै करवाणा काम है? ले जी दे, रसोई में बड़ जा आके नै, नौकरानी लाग रही तू इनकी। के करूं, के करूं, तू नू बता, जाणे का नाम लेवै या? किम्मे ना करिए, तू नू ए हाथ पै हाथ धरी बैठी रहिए, और मन्नै भी ना बोलण दिए किम्मे भी। ठीक सै, या सिर के ऊपर बैठ जाएगी, इसका बाप तो बैठा ही था, इससे ना कोनी भुगत्या जांदा थाने, अर यो और आ गया। अच्छा, खुद तो डरै है, मेरा लोग मन्नै नू मार देगा, मेरा लोग मन्नै नू काट देगा, मेरा लोग मेरा नू कर देगा, नू कर देगा। और फिर आपे नू कहै कि घर में दुखी हो रही हूँ मैं। या तो लोग का डर देख ले, या नू देख ले कि मैं घर में दुखी होण लाग रही हूँ। मैं तेरी डरती कोनी बोली इब लग, मैं कहा छोड़, कदे इन दोनों का घर बर्बाद ना हो जा मेरे वजह तै, लेकिन मैं तो कद के धक्के मार के काढ दूं इसनै। मैं कोन डरदी किसे तै भी, मैं तो जिद डरया करदी, वो मेरी बातां में रहा करता। इब वो मेरे सर चढ़ के बोलै सै और एक भी बात नहीं मानदा, जितनी कहूँ ना उतना आधा चालण लग रहा सै। मंजू, एक तो ना या नीची आवाज कर ले, उन्नै सुण लिया ना तो तेरा तो मारा मारेगा, गेल में मन्नै भी पिटेगा। न्यू किस तरह पिटेगा? फिर तो वो ही रहेगा, हम तो किमे सां ए कोनी फिर। ए, ठीक सै, इस कर ले गुस्से नै शांत। क्या था अपना? आजा मनोज। मैं बाजार में जाके आऊँ, एक बार थोड़ा सामान ल्याणा मन्नै। के सामान ल्याओगी सा? ए, जाण दे नै। वो काम मेरा है, मैंने सिर्फ इतनी बताई है, मैं बाजार में जाके आऊँ। ए, जा बेबे। कदे आड़े हांडो टोंदी। ना, हमने क्यां नै टोणी सै, जा नै। थारी आदत खराब सै, कदे म्हारी चुगली ना कर दियो किते। आदत खराब तो तेरी सै, मुंह ठावै आड़ै आके बैठ जावै। म्हारी कोन्या, हामी तो बुलावां ना घर आले, तो भी ना जावां। ना तो मैं तेरे पे कुछ लेके जाती, ठीक सै ना? ओहो, 2 दिन आई हुई नै नहीं होए, और मार्केट वास्ते पैर तेरा एकदम निकल पड़या, हैं? अपने बाप की कमाई। ए बस, बाप की कमाई, बाप की कमाई, तेरा बाप कोनी कमांदा किम्मे? थारे गेल माथा ना मारणा, तो चल। नहीं। ए, उस तेरे बाप नै गेली ले जा नै। मैं तब तक खा लिए किसे जुड़ जुड़ के। जाइए, हमने क्या मतलब? यो इसका बाप तो आड़ै था छाती फूकण नै, या और आ बैठी तलाकण घोड़े की। अच्छा, तन्नै लागै है के या निकल जाएगी इस घर तै? मन्नै तो लागै इसकी एक हाथ की जुबान लग रही है, ठीक है? या तो वो बुड्ढे का किम्मे ना किम्मे जुगाड़ करना पड़ेगा। बस, तू नू ए फड़फड़ाई जाइए और ये उड़ जाएंगे आराम तै। उड़ण तो मैं भी ना दूं, पक्की बाटां की हूँ। सुणै के? हाँ, बोल। मैं खेत में जाऊं और रोटी ले आइए। रोटी खाए जाइयो ना, उरै आके नै, उड़ै भाजूंगी गर्मी का मैं, फिर घर आला काम रह जाएगा सारा। उड़ै रामफल भी लाग रहे, पाणी लगवाऊंगा, मन्नै पाणी थोड़ी लगाणा आवै। उसकी रोटी कोनी ल्याणी के? अच्छा, उसकी भी रोटी लेके आणी पड़ेंगी के? के बात, इतनी अग्नो? इतनो जोर क्या था? जोर के, घर आला ए काम तै फुर्सत कोनी मिलै। इब इतनी दूर जाऊंगी भाजी भाजी, मैं नू सोचूं थी आड़ै आके खा जा ताती ताती। 3 दिन की छुट्टी हो रही है, आके मैं खेत में काम करवा दूंगा। आज रोटियां कही है, इतनो जोर आ गयो। अरे देख ना, मैं लोग तो लामणी करे, वे भी तो रोज लेके जावे है। कोई बात कोनी, वा तो मैं नू सोचूं थी गरम गरम खा ले, उड़ै ती जाऊंगी ना, सीळी हो जाएगी। इमे सीळी कोनी होवे, आज ये बार है जैसी, ठीक सै? ठीक सै। और रामफल नै भूख लग गया जल्दी। अच्छा, ठीक है। ठीक है, जाऊं मैं। आ देख, काम में मारा बिजी रह जा, लिए ये रोटी। अच्छा, बस इननै यो ही है, खाण नै दे दो, पीण नै दे दो, बस इनका काम हो जा पूरा। सरपंच भी कतई काम का नहीं है, मैं गाल सै गाम की, या पक्की कोन करवांदा। रविंद्र। और राकेश, क्या हाल है भाई? भाई, क्या हाल है? मेरा तो ठीक सै, तेरे बाप का माड़ा हाल सै भाई। बाप का? हाँ, कई बाप सैं तेरे, एक ए तो सै। भाई, वो बात मैं समझ गयो रविंद्र। तो न्यू किस तरह बोले यार? तू के सोचा है, तेरा बाप खाट पे बैठा रोटी खाण लाग रहा है, हैं? तू पूरी सेवा करण लाग रहा है उसकी? भाई, बहम सै तेरा यो। भाई, किसी बात करे यार, बाप की तो हमें खूब सेवा करां। अरे, तू तो करे सेवा, जिब तू घर तै बाहर लिकड़ जा है, फेर के होण लाग रहा है, तन्नै इस बात का आभास भी सै के? यार, सेवा टाबर करे रविंद्र भाई। सवेरे शाम नै बूझूं बाप नै, भाई बाप ठीक सो के? हाँ ना। झूठे मन तै कह है मैं ठीक सूं, सच्ची ठीक ना होंदा वो, समझ गया ना? भाई रविंद्र, तू ना न्यू आड़ा टेढ़ा ना लगावे, जो बात है ना वा साफ साफ बता मन्नै, के कहणा चाहवे है? भाई, मन्नै बतांदे भी शर्मावै है, अर बेरा कोनी तेरे तसल्ली होगी कि ना होगी इस बात की। तन्नै तेरा छोटला भाई राहुल, वो तो बाहर भेज दिया विदेश में नौकरी करण खातर, अर घर में तेरे बाप की जो हालत हो रही है, तन्नै खुद नै ना बेरा। भाई रविंद्र, तू के बोलण लाग रहा है यार? तन्नै एक बात को बेरो है, हमें म्हारे बाप की कितनी सेवा करां? खूब बेरा है मन्नै, मन्नै के, पूरे गाम नै बेरा पट रहा है इब कि थारे सै बहू कती बिरान माटी कर राखी है तेरे बाप की। कासण मंजवावै सै, झाड़ू पोछा करवावै सै भाई। रविंद्र, कोई इसी बात तो कह यार, जो आदमी के जच जा। भाई, सच्ची बोलण लाग रहा हूँ मैं। मैं आंख्यां देख्या है, एक दो बार तो हाथ भी ठा दिया। रविंद्र, न्यू भी तू के कहण लाग रहा है? तड़के कोई बात में घाट बात पागी ना, तो तू विचार देख लिए। भाई, भरी पंचायत में है ना, मुंह पे जूता मारिए तेरे काढ के, जे मैं झूठ बोलता हूँ तो। मैं जो कहण लाग रहा हूँ, कती सच्ची बात कहण लाग रहा हूँ। अर मैं तो न्यू कहूँ रे, किस्मत आले हों जिसनै माँ बाप मिले हैं। अर देख, भगवान नै तेरे माँ तो छोड़ी कोनी, बाप सै, कम तै कम इसका तो ख्याल राख लियो ताम रे। रविंद्र, अगर या बात सै ना, तो इस बात को मैं आज ही बेरो पाड़ूं। बेरा पाड़ेगा? हाँ। तू बूझेगा, कोई न्यू कहेगा के भाई, मैं न्यू करां तेरे बाप के लिए? भाई, जांदे लाठी ठा अर बट जा बच मार। बूझण का अर बेरा पाड़ण का भाई घणा ए तरीका होवे। चलो भाई, ठीक सै। तेरे तरीके आजमा लिए। लेकिन एक बात ध्यान राखिए। हाँ। अगर या बात झूठी पागी, तो फिर मेरे तै बुरो कोई ना जानिए। भाई, देखे जा ना तो थारे घरां तेरी बहू अर राहुल आली बहू, उसतै बुरा कोई ना है। फिर कोई ना, मन्नै तो बेरा है, जो सच सच है, वा ए मैं तेरे आगे बताई सै। मन्नै के डर होता, सच नै है ना कदे भय नहीं ना करदा। चलो कोई ना भाई रविंद्र। हाँ। ठीक सै। अर सब तै पहले है ना, ईब चल जा तू घरां, तन्नै इब्बे दिख जाएगा किमे न किमे इसा। तू तो बाहर जा रहा है, वो न्यू सोचै जो खेत में गया, शाम नै आवैगा। हाँ। अर तेरे आंखी देखणा है, तो जाके देख एक बार। ठीक सै, मैं भी जाऊँ तो। हाँ। रविंद्र, तन्नै बता तो दी, इसके यकीन भी ना हो रहा, फिर भी आज इसके यकीन हो जा, देख लेगा जी बाकी। अर तन्नै अच्छा ही काम करया है, एक बूढ़ा आदमी की इज्जत हो जाएगी, सेवा हो जाएगी। क्या तरीका है तेरा यो, हैं? ओए। क्या तरीका है तेरा यो? क्या हो गया? क्या हो गया? क्या हो गया? नहीं, नहीं, नहीं। न्यू बता। घर में कलेश करवाण लाग रहा है, सिखा सिखा के, सिखा सिखा के। तो मन्नै के कलेश करवाया? किसने कहा था तुझे अपनी छोरी उरै बुलाण को? हैं? नौकर लगा रखे हैं हम? बेटी, मन्नै थोड़ी बुलाई है। और तो? छोरी का घर सै। बिन्नै बुलाई ना यो। और बार का यो सांग सै थारा। बेटी, तो मन्नै कोनी। अरे, शरीफ, शरीफ, शरीफ। ना, किसने कहा था तुझे इतना भलड़ा बनने को? हैं? तू जेठ जी के आगे भी अपनी अच्छाई दिखावे है, जब हम तेरे पर अत्याचार करण लाग रहे हैं, हैं? रोटी खावेगा बैठ के उनके हाथ तै। ना रजनी, इसने तो एक के दिमाग में सोच रखी है कि ये घर तै लिकड़ जावे। जिदे तो उसने बिठा बिठा के सिखाई जा सै, हम ना लिकड़ां, लिकड़ेगा तू। हाय बेटियो, ये मन्नै थारा के बुरा कर दिया? ये मारो भी क्यों हो? अर मन्नै कोई कोनी बुलाया, अर मैं क्यों चाहूंगा कि मेरे बालक का घर उजड़े? फिर तेरे लिए चालण कोनी द्यां हम। हाँ। और तो खड़ा हो, खड़ा हो तो। खड़ा हो ले, खड़ा। ए भगवान। कितना, कितना, कितना तो बोल। खड़ा हो। रजनी, बतेरे अत्याचार कर लिए तन्नै। मैं न्यूए मौका देखूं था, अक थम ना कट्ठे होगे। ना, बाबू ने उठावां थे। उठावै थे वो लाठी। वो तो मन्नै बेरा सै, बाबू ने उठावै थे। ना, ना। अक थम धरती पर तै उठावै थे। ना, ना, ननदोई, वो लाठी समेत गिर गया था नीचे तो। देख, मैं तेरे से बात नहीं करना चाहता, परां नै हो ले बस। की बात होगी? ये बात होगी। ना, किमे बात कोनी। बाबू आड़े बैठा था, अर ठाण लागे जिद हाथ में छूट गया, नीचे पड़ गया एकदम तै। बाबू झूठ है। अरे बाबू झूठ है। थम बाबू तै पूछ लो ना। हाँ, मैं पूछ लूंगा। और पूछने की जरूरत के सै है? मैं आंख्यां देखण आ रहा हूँ, आड़े खड़ा था गेट पे, लद्दा करणा जा रहा था। बात बता। बात के बताऊं बेटा? बाबू, मैं बाहर नै सुन के आया हूँ, बात सवा बात बता। बात वा है बेटा, तू सुन के आ। बात मैं बताऊंगा, यो कोन बतावे। इस घर में इस पर अत्याचार होण लाग रहे सै। के करो थम? के बोलण लाग रहे हम? दो बेटे हो और उसकी नू बिरान बाटी, बर्तन, बुहारी, लत्ते और रोटी, सारा काम यो करे सै। के करो तुम? आमीन, अपने घर ने संभाल ले जाके, म्हारे घर में आग ना लगावे। चुप हो जा। इनने तो संभाल रखा सै। के कहो रे? अमीन जी, के कहण लाग रही? मन्ने कोनी बेरा, यो क्यों कहा है? सच्ची? बाबू ने बदले, सच्ची बाबू बता दियो। सच्ची बता। बता। मैं कुछ ना कहंदी। बतावा के? बताओ भाई, कोनी। ये कोन्या बतावा, ले मैं बताऊंगी। हाँ, एक मिनट, डट। ये बताओगी भाई, बता। ठीक कहा तो, के गलत कहा? यो तो था बोझ, अर या और आन पड़ी आड़े। म्हारे पे कोनी भुगते जावे ये। बाबू, सब तै बड़ो गुनहगार तू। हाँ, मैं ही हूँ बेटा, मैं ही गुनहगार हूँ, क्योंकि मैं बाप जो ठहरया, क्योंकि बाप चाहवे उसके बेटे का घर बस्या रहे। मेरा बुढ़ापा में सहारा कुण था? अब बेटा ये चाहवे कि बुढ़ापा में बाप की खराब माटी हुई रहे। बेटे ने थोड़ी बेरा पट्या था। चाचा, मैं हर बार देखूं, रोज देखूं, ये चाची इन दोनों की दोनों मेरे दादा का रोज मारी जावे, बारे भी कढवावे है, कासण भी धुवावे है, कपड़े भी धुवावे है। तो फिर के करे? इन्ने इतने साल हो गए, आज तक जमीन का किला एक भी म्हारे नाम कोनी करया। यो मकान भी इसे के नाम है, हम फुद्दू सां उरे। तो जमीन के खातर तो हमें इसके चुप हो जाओ, चुप है। जमीन यो छाती पे कोन ले जा। बस क्यों चुप हो जावा? तनख्वाह मिला आपकी बेटी ने दे दे, हमने 1 रुपया भी ना देवे। जाम राखी है। फिर हमें क्या और किसे तारियां? राकेश, चूड़ी पहर ले, लुगाई तेरे स्यामी बोलण लाग रही है। ठीक हो जा। जब या इतनी फालतू बोल जे ना, मैं खाल तार लेऊं। लुगाई स्यामी बोलण लाग रही है। पर हमने म्हारी बेटी के संस्कार कोन दिए जिए कि म्हारी बेटी स्यामी बोले। पर मैं भी सोचू था, ले कदे न कदे ना अक्कल आ जाएगी, पर क्या नहीं। पिताजी, इन्ना अक्कल ना आवे, इन्ना भूख, पैसा, जमीन, यो लोभ सै। आए। तो ले जा ना इसने अपने घर ने। हाँ, तो ले जाऊंगा। तो ले जा ना। अरे छोड़ा कौन है बे? यो तो जिस दिन आड़े घर में बड़ा था ना, जिद्दे मैंने बता दी थी, यो घर का नाश करवा। यो, नाश यो नहीं, नाश तो हम कर रही हो। ये पड़ोसी बताण लग गया, बाबू बताण लग गयो, यो 70 साल को आदमी झूठ बोला है। हाँ। जेठ जी, पड़ोसी तो हमेशा आग लगांदे आए हैं, ठीक है? कदे पड़ोसियों ने किसी का घर कोनी बसाया। बाबू भी आग लगावे। बेटा, आग को लगांदे, देखा वो बताण लाग रहे हो मैं तो। ओ बेटा, ये जमीन है, इन दोनों का नाम करवा दे। क्या करण लाग रहे हो? ना बेटा, ये आड़ रह लेंगे। जाओ। कै किल्ले हैं थारे? 6 किल्ले हैं बेटा। 6 किल्ले हैं। राकेश, एक काम कर, बाबू तो यो काम ना करे, लेकिन मैं करूँ हूँ। यो घर और वे 6 किल्ले मैं अनाथ आश्रम में लिखवाऊँ सूं। अनाथ आश्रम में? याद राख लियो। चुप। क्यों? अनाथ आश्रम में कहते हैं? बस। मैं जी आपकी बात से सहमत हूँ, बिल्कुल। और बाबू ने मैं मेरा घर ना लेके जाऊँ सूं। देख लियो। मेरे में इतनी हिम्मत है, मैं पाल लूंगा। सारी इसकी चाल है। चुप हो जाओ, चाल थारी है या? बाबू, चल। चल। डटो जी, बाबू ने मैं कड़े कोन जाण दूं। मैं कड़े कोन जाण दूं बाबू ने। कड़े कोन जाण दे, और जाओगे ना तो म्हारा जमीन नाम करवा। जाओगे ना, हम ही जाओगे। देख ले, जमीन का नाम ले ला रहे कि जाओ तो मेरा जमीन नाम करवा के जाइयो। बाबू। मंजू, मैं हद पार हो ली है। के हद? ना हो, मैं भूल जाऊं, तू मेरी सालेली है, मैं तेरी घेटी बोच दूं। के हद पार हो ली? के हद पार हो ली? हैं? मन्ने कह दिया, हमने जमीन चाहिए तो चाहिए। तो या जमीन तो हमने ना मिल्या करती। आप? बेटा। राहुल। के बात, क्यूकर इकट्ठे हो रहे हो? हैं? इकट्ठा। ठीक सै। इकट्ठे होने वाले काम राहुल। टेम पा गया तू भी। भाई, बहुत सही टेम पे आयो आप। बहुत सही टेम पे। जम्मा सही टेम पे बाबू। बस। रोण क्या तो लाग रहा है बाबू? हैं? भाई, जिसका बात बताओ मन्ने, के बात सै? मैं बताऊंगा राहुल, जिस लाठी के सहारे यो चल्या करता ना, आज वा लाठी इसके ऊपर पड़न लाग रही थी। ये दोनों बहू इसके मारण लाग रही थी। नहीं। मारण लाग रही थी? मैंने ऐसा कुछ नहीं कहा, सुन नहीं रहे क्या? जान तै मार दूंगा तन्ने मैं। तन्ने कितनी मुश्किल से पाल्या हूँ मैं, हैं? मैंने ऐसा कुछ नहीं करा। सारी की सारी प्लानिंग जीजी की थी। ये फिर नुए झूठ बोलण लाग रहे हैं, हैं? नुए झूठ बोलण लाग रहे के? ना। राहुल, छोड़ दे। बोलो ना जी, इस लुगाई ने ना जिंदी कोन छोड़ूं मैं। मेरा नाम तो दे, छोड़ दो। बड़े काम कर रहा है तू। सुन। छोड़ दे। बता दी फिर तै, खबरदार सै, मेरा बाबू का लखागी तो। इनको समाधान है ना। अरे बाबू, लखाण दूं मैं। मैं रोज फोन करया करता तेरे धोरे। तन्ने मेरे ते एक दिन भी कोनी बताई अक घर में के चल रहा है, के नहीं। के बताऊं बेटा? किस मुंह ते बतावां ये? किस मुंह ते बताऊं? जिस बाप ने उठती और बैठती डोका डंडा दिखता हो ना। बाबू, यो तो फोन करे के तो राहुल भाई, मैं डेली पूछे के तो सुबह शाम ने कने बैठ के बाबू बात की है। कोई बात बाबू, कमी तो ना है। बाबू ने तो अपना फर्ज निभा दिया, इब मैं फर्ज निभाऊंगा। मेरी बात सुन, इब्बे ना इस घर तै लिकड़ ले। ना, ना, श्याणा। तेरे तो बता दिए बस। श्याणा, मैं कड़े जाऊंगी और किसके सहारा रहूंगी? मन्ने नहीं जाना किते भी। अच्छा, किते कोन जाना तन्ने? भाई। तेरे तो बता दिए मन्ने। ना श्याणा। मन्ने इसी लुगाई की जरूरत ना है। एक बात तो इस गंदी जबान तै ना बाबू ना कहवे। ना श्याणा, श्याणा, मन्ने माफ कर दे। के माफ कर दूं? मेरे पर गलती होगी श्याणा। बात सुने। मैं आगे तो ऐसी कोई गलती ना करूं। राहुल। श्याणा। मेरे पायां में ना। मेरी बात सुन, इन्हें माफ करो और चाहे ना करो, वा थारी मर्जी सै, लेकिन बाबू ने मैं लेके जाऊं। अमित जी, गाम में म्हारी पहला ही बेइज्जती हो ली, इब और बेइज्जती कोनी होण द्यूं। मेरी बात सुन, इस घर तै लिकड़ ले, आच्छी चाहो तो। ना, ना श्याणा, मैं कड़े जाऊंगी, किसके सहारा लागूंगी जाके? मन्ने माफ कर दे बाबू, मन्ने माफ कर दे, मेरे पर गलती होगी। आगे तो ऐसा कोई भी काम ना करूं जिससे तमने तकलीफ हो। ये झूठे आंसू ने ना श्याणा। दिखाओ ना, बता दी तेरे ते। ना। खबरदार सै। श्याणा, मैं तेरे पाँव पड़ूं, मन्ने माफ कर दे। बाबू। बाबू। देख, मैं घणा बोल गया हूँ ना मैं। ना बेटा। माफी चाहूंगा। अर श्याणी, इनके सूट आपां ने कोनी चाहिए। चल, पारणा गाड़ी खड़ी, बैठ ले। श्याणा, नणदोई जी। बस, थारी मेरी राम राम। बाबू जीवै है, इतना आवां सां, आगे म्हारी बाट ना देखियो, अब थारी नणद इस घर में पैर भी टेकेगी। चल। बाबू। अमित जी। राहुल हट, ये संभाल लेगा, समझदार सै। भाई, और वो भी समझदार। तेरे भरोसे बाबू ने छोड़ा हाँ। कोई बात कोनी, मैं मेरा गैली लेके जाऊंगा बाबू ने और भाई ने। मन्ने भी लेके चालियो, मैं इब दोबारा कोई इस घर का लगाऊंगा ताला, समझ गई? ना, श्याणा। भाई, खड़्या खड़्या के देखण लाग रहा है, हैं? मैं तो इस लुगाई ने राखूं कोनी इस घर में। तू बता, तू के चाहवै है? मैं भी कोनी रखूं भाई। ना श्याणा, श्याणा नहीं। ना श्याणा, मैं कड़े जाऊंगी? पकड़ उसका। किसके सहारा लागूंगी जाके? श्याणा नहीं। बाबू। अरे, के करे थमने? ठीक करे बाबू, जो भी करे हो। अरे, मन्ने सारी उम्र काट दी थारा घर बसाण खातर, अर आखिरी में थमने वो काम कर दिया। हाँ बाबू, इज्जत ते प्यारो घर कोनी। गाम में हमने कोई बोलण कोनी दे। थारो बाप का सम्मान जे भारी काढ़े। अरे तो कै साल का था मैं, कै साल और काट दूं? बाबू। 1 साल, 2 साल, अरे मरे पाछे मेरा आपे पेंडा छूट जा। या बात मायने कोनी होवे, ठीक सै। एक औलाद के लिए बाबू कितना मायने होवे, वा बात सोची के थमने? ठीक सै बेटा, जो तमने अच्छा लगे, फिर भी न्यू कहूँ बेटा, देख, गलती हो जाया करे, बुला ले उन्हें अपना घर बाबू, या गलती कोनी थी। बाबू, इब भी तू माफ करण लाग रहा उनने। बेटा। क्यों पत्थर दिल बन रहा तू, हैं? पत्थर दिल कोनी। बस बाबू, तेरी घणे दिन मान ली मन्ने, पर इब जो हम कहांगे ना दोनों भाई, वो तो हमने माननी पड़ेगी। अर मेरे गैली चल भाई, चल ताला लगा इस घर बाबू, तेरी बहुत मान ली बाबू, बहुत मानी है। हाँ, तू झूठ बोल बोल के मनाई है। इब आगे तेरी जम्मा भी झूठ कोनी चले। चल भाई, ताला मार के ना, चल चलांगे। ठीक है चाचा। ठीक है बेटा। ठीक सै बेटा।